बाप बड़े ना भैया, सबले बड़े रुपैया। बाप बड़े ना भैया, सबले बड़े रुपैया। टूक भैया जिंदाबाद। टूक भैया जिंदाबाद। टूक भैया जिंदाबाद। खटिया छाप जिंदाबाद। खटिया छाप जिंदाबाद। जीतेगा भाई, जीतेगा। बटुक भैया जीतेगा। जीतेगा। पाँव परत हँव भांचा। खुश रह मामा, खुश रह। मामा, ये सब का नाटक हे? भांचा, यही नाटक तो हमर जैसे नेता मन के ताकत हे। मैं चुनाव लड़त हँव ना, अरे भाई, दिन रात चुनाव प्रचार करना पड़त हे, एक सेकंड के फुर्सत नहीं हे भांचा। लेकिन मोला जब पता चलिस कि भांटो ह बहुत सीरियस हे, तो दौड़ते भागते मैं आ गे हँव। वैसे भांटो कहाँ हे? तैं खुद देख ले मामा। भांटो ला ये हालत में मैं देख नहीं सकँव। दीदी ला तो मैं पहली खो चुके हँव। अब भांटो ला नहीं, नहीं, नहीं। मामा, अइसन झन रो, बाबूजी ला तकलीफ होही। किशन। जी भैया। मामा ला बाबूजी करा ले जाओ। हाँ, चल मामा। चल। पाँव परत हँव भांटो। अरे, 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 ए, तैं काय करत हस? तैं बीमरहा असन पलंग में पड़े हुए हस। अरे खा पी ऐश कर भांटो। तोर सारा बटुकनाथ अभी जिंदा हे, जिंदा। तोर जतक भी मांग हे ना, मैं पूरा करहूँ, मैं। बटुकनाथ जिंदाबाद। बटुकनाथ जिंदाबाद। बटुकनाथ जिंदाबाद। भांटो, भांटो, मैं एक ठिन बात बताना तो भूल गे रहेंव। कल दीदी मोर सपना में आय रिहिस। दीदी हर कहत रिहिस कि मैं सरग में अकेला हो गे हँव, तोर भांटो ला बहुत जल्दी ले आ कहत रिहिस, नहीं तो मैं दूसर आदमी संग नरक में चल दूहूँ कहत रिहिस। अब तो मुस्कुरा दे भांटो। लेकिन मोर भांटो तो मुस्कुरात नहीं हे। रोहित। जी भैया जी। भांटो के साथ मोर एक अच्छा फोटो होना चाहिए। जी, आइए। बटुक भैया जिंदाबाद। बटुक भैया जिंदाबाद। बटुक भैया जिंदाबाद। बटुक भैया जिंदाबाद। मामा हा बाबूजी ला देखे बर आ रिहिस कि अपन प्रचार करे बर आ रिहिस?